ए नरवा घुरवा बारी, एला बचाना हे संगवारी। फिलहाल कका तो चल दिस, लेकिन ओकर बारी घुरवा सुरवा कछु नहीं बाँचिस। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, अभी आ चुके हन हमन के मतलब गांव के गौठान, जिहां हमन मतलब पार्ट 2 के शूटिंग वगैरह करबो करके लोकेशन देखत रहेन संगवारी हो। त अभी हमन आ चुके हन अउ बाकी आदमी मन भी अभी आत हे। त चला वीडियो में बने रहा अउ चला आप मन ला लेके चलथन मतलब गौठान वगैरह ला बताथन। वैसे हमर गांव के गौठान ह अच्छा से बने भी नहीं है, काबर कि ओला नाम बर बना दिन हे संगवारी हो बस, अउ ज़्यादा कछु नहीं बोलना जानत हा, ओकर माने बोलथा ना त बहुत ज़्यादा हो जाथे। त चला वीडियो में बने रहा, अभी आप मन ला लेके चलथन सीधा मतलब गौठान मन ला बताहा, बोर वगैरह एती वगैरह। त चला संगवारी हो वीडियो में बने रहा। त चला संगवारी हो अभी लेके जात हमें आप मन ला सीधा मतलब गौठान की तरफ। अउ अभी हमर दोस्त मन भी आत हे, एदे ओदे साइकिल में आत हे। ओकर बाद तहाँ वीडियो वगैरह शूट करबो ए जगह। त चला संगवारी हो वीडियो में बने रहा। ये देख सकत हा नागरिक सूचना बोर्ड, मनरेगा रोज गारंटी अधिनियम का का लिखा है मैं नहीं जाना बाबा। त चला संगवारी हो वीडियो में बने रहा, अभी लेके चलत हन सीधा आप मन ला। अउ आने गांव मन के गौठान ह तो हेले बन गे संगवारी हो, लेकिन हमर गांव के गौठान ह बने नहीं है। गाय गरवा भी ये जगह नहीं आए। अउ देखत हा आसपास सब बंगला। अउ कोन भी में चला संगवारी हो, अभी आप मन लेके चलत हन सीधा में। अउ देखा गौठान वगैरह के मतलब पूरा नक्शा नमूना सब तैयार हो गए रहिस संगवारी हो। आधार बटिया काम होए हे, अउ एदे गोबर वगैरह मन भी हे, मतलब माटी बन गे हे। अउ एदे साला मन मतलब मन वन पी के जगह मढ़ा भी दे हे। देखा पूरा जगह ना बहुत मस्त रहिस संगवारी हो। पहली ये जगह खेती वगैरह भी होत रहिस, अभी मतलब परिया रहिस त गौठान बना दिन हे एला। आज दोस्त यार मन भी आ गिन हे अउ बहुत झी मन आत हे अभी। त चला संगवारी हो वीडियो में बने रहा। वीडियो आप मन ला कैसे लागे नीचे कमेंट करके बताहा। हाँ, आप मन के मतलब तुहर गांव मन के गौठान ह कैसे बने हे ओला भी बताहा। हमर गांव के गौठान तो बस खाली नाम के गौठान हे संगवारी हो, देख सकत हा कछुच नहीं है यहाँ। बोर वोर लगे रहिस, सहू ल चोरा के लेगिन हे। चोर के भी कमी नहीं है हमर छत्तीसगढ़ में। पूरा हमर गांव ह ना मने बर्बादी के ओर जात हे संगवारी हो। हमर गांव ह ना पूरा बर्बादी के ओर जात हे। जौन जगह भी देखे आधार बट यही काम होत हे, ना तो कोई कहाँ कन्हू जगह ठीक ढंग से बनत नहीं। ग्राम पंचायत के कार्य होते नहीं है संगवारी हो कुछ भी इसने। देखा आप मन सपोर्ट वगैरह करा, नीचे कमेंट करके वीडियो ल ज़्यादा से ज़्यादा शेयर करा, ताकि हमर गांव भी विकास हो सके। देखा तो गांव ह विकास होथे त मतलब घर द्वार आदमी वगैरह सब विकास होथे, जानत हा संगवारी हो। त देखा एदे मतलब जोन भी बने हे ना संगवारी हो, आधा चरबटिया सब ह बने हे। एदे पानी पना पिए के बने रहिस गाय मन के, गाय गरवा के। पानी घला नहीं है संगवारी हो, कछु के व्यवस्था नहीं है। मतलब एदे अब तो कतको झी ए जगह पिकनिक वगैरह भी मनात हे। एदे थारी बोतल का का मन परे परे हे, इसने नहीं करना चाहिए संगवारी हो। हमर भूपेश कका, ए नरवा घुरवा बारी, एला बचाना है संगवारी। फिलहाल कका तो चल दिस, लेकिन ओकर बारी घुरवा सुरवा कछु नहीं बाँचिस। अब हमर कका ला भी निवेदन करथन कि फिर से आए कांग्रेस सरकार, ताकि फिर से बाँच सके मन। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। अउ बोर वगैरह भी रहिस, चला बोर मन लेके जाथन, ओला भी सब ला मतलब हेर वगैरह के टोर फोर दिन हे संगवारी हो। ए दे संगवारी हो, ए जगह बोर रहिस, सोलर पैनल रहिस, एला भी निकाल दिन हे। पता नहीं का करे के इरादा हे। बोर वगैरह कछु नहीं है संगवारी हो। ए दे बोर ला भी टोर के मतलब टोर फोर के कर दिन हे। ए जगह बोर भी रहिस, बढ़िया पानी वानी दिही कहत रहिन, कछु इहाँ ठीक ढंग से नहीं बने संगवारी हो। हो सके तो वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करा, ताकि हमर गांव के भी विकास हो सके। अउ हमर गांव में मतलब कछु विकास भी नहीं होथे। दे दोस्त यार सब आ गे हे, अउ कछु काम हो मतलब हमर कबीदा में सही तरीका से नहीं होथे संगवारी हो। मतलब मैं भी जानत हँव, लेकिन अभी नहीं बोलत हँव वीडियो में। अब कि ज़्यादा बोलबो त देख तो काबर सोझे दुश्मनी होई लगबो, नहीं ही। तेकर ले हमन ओकरे बर मैं बोलत हँव कि वीडियो ल ज़्यादा से ज़्यादा शेयर करा, ताकि हमर गाँव के मतलब विकास हो सके। ऐसे मतलब वो सरकारी योजना वगैरह सब ह। अभी ये दे संग जहुरिया सब आ गिन हे दे, फिल्म के शूटिंग वगैरह चलही ये जगह। त चला संगवारी हो, त संगवारी हो, कल के मैं वीडियो डाले रहेंव, मतलब वो छेरछेरा के, त ओमे मतलब कन्हू जगह अपशब्द के प्रयोग भी हो गए रहिस, अउ मोर करा टाइम नहीं रहिस कि मैं ओला एडिट कर सकें। मतलब मोला मतलब बहुत जल्दी वीडियो ल डालना पड़िस संगवारी हो, 6:30 बजे इसने मतलब डाले रहें, त कुछ गलती वगैरह हो गए होही त मोला माफ़ कर दिहा, छोटे भाई समझ के या तो कुछ भी समझ के। त बस संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, जाके नवा नवा वीडियो आप मन ला देखे बर मिलही। अउ हो सके त वीडियो ला फुल शेयर करिहा, ताकि हमर गांव के विकास भी हो सके, हमर गांव के मतलब भाई सबो। त चला संगवारी हो, बस मिलबो एको ठऊ नवा वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखिहा।